Hi guys. Hello. Sat pau, sat pau, sat pau, sat pau, sat pau. Sat pau. Sat pau. Sat pau nahi, aaj to dui pau hai. Okay, first of all, I'm so happy to be here. Groove Fest 2025. First of all, इस क्लब का बारे में थोड़ा बोलेगा। We have players who are very amazing. I've watched just one game, but I've met the players. बहुत जबर खेलता है। छोटो छोटो है, लेकिन मैं बोलता ना, छोटो मोरे से भी झाल है बोलता। They are very झाल। And also thank you, big bro Bharat दा, हमको बुलाने के लिए। So, Mahur में आके हम देखा, बाप रे, so many crowd. And हम, I don't know, मतलब, हम पहले में हम सुना है कि the version of Hindi version, हसीनों ने बुलाया, in Naga version. So, उसके बाद हमको क्या याद आया? I remember my Naga friend, class 3 में हमको ये गाना सिखाया। It was in Khasi, but it sound like, Kau gi lang te lau, mapu, nei gi, ki lang tau le. Chama chama lau, pe cha ne teu, tau lak ti da. Okay. So, dialogue तो हम सुना पहले, यहाँ से डायलॉग मारो बोलता है, कोई वहाँ से कोई मेटल गाना गा रहा है। So all the dialogue मारेगा, डायलॉग सुनेगा। Okay, I'll tell you guys a joke, ठीक है? एक टाइम था, एक शिलोंग से पास्टर आया था, ठीक है? तो since he speak English, खाली इंग्लिश बोलता है बोल के, he needed a translator from English to Hindi. So the pastor was preaching and वो बोला, "Jesus is great," ठीक है? फिर ट्रांसलेटर बोलता है, "यीशु मसीह महान है," बोला। फिर सेकंड में फिर पास्टर बोलता है, "Jesus is beautiful." फिर ट्रांसलेटर बोलता है, "यीशु मसीह सुंदर है," बोला। फिर लास्ट में पास्टर से फिर बोला, "Jesus is wonderful," बोला। ट्रांसलेटर वंडरफुल को क्या बोलता मालूम नहीं है, चुप हो गया। लास्ट में बोला, "यीशु मसीह बाप रे बाप," बोला। Okay guys, I'll sing a love song, and if you know this song, you'll surely know this song. So sing along with me, होगा ना? ठीक है। थोड़ा सा पानी पी लेती हूँ ना। अगर गर्लफ्रेंड सामने में है तो गर्लफ्रेंड को देखो, अगर गर्लफ्रेंड सामने में नहीं है तो दूर में ऐसे याद करो, और सिंगल है ऐसे लड़का लड़की एक दूसरे को देखो। खाली देखना है लेकिन, हाँ। सामने वालों को बोलो, चाहे तुम कुछ ना कहो, मैंने सुन लिया कि साथी प्यार का मैंने चुन लिया, सुन लिया, मैंने सुन लिया। सामने वाला सुना कि नहीं? पहला नशा, पहला खुमार। Sing it. नया प्यार है, नया इंतजार। कर लूं मैं क्या अपना, ऐ दिले बेकरार, मेरे दिले बेकरार, तू ही बता। हमसे भी जबर है रे। पहला नशा, पहला खुमार। उड़ता ही फिरूं इन हवाओं में कहीं, या मैं झूल जाऊं इन घटाओं में कहीं। उड़ता ही फिरूं इन हवाओं में कहीं, या मैं झूल जाऊं इन घटाओं में कहीं। एक कर दूं आसमां और ज़मीं, guys. So, I'll tell you guys, this is the guitar pick that I use. When I played in Hornbill, I got the best bassist. And I want this kid to grow up and play guitar, okay? He will be a rock star. Here you go, brother. Talk to my. सामने वाला लड़की, then उसके बाद ऐसे बोला। And then she said, उसने बात की कुछ ऐसे ढंग से, सपने दे गया वो हजारों रंग के, रह जाऊं जैसे मैं हार के, और चूमे वो मुझे प्यार से। Sing, sing. पहला नशा। Very nice. कर लूं मैं दिल बेकरार, मेरे दिल बेकरार, तू ही बता। अब मुंबई आ सकते हो। ओके। हम आने का टाइम में बहुत खुशी हुआ, इतना सारा क्राउड देख के, and thank you so much. And यहाँ में जुबिन दा का फोटो देख के भी, जुबिन दा, remembering him, I don't actually sing Assamese songs, but I want to dedicate this song because he always want us to be happy. And आज हम लोग का बोलते हैं music. And please guys, let's be a drug-free society. Okay? This is very important. Music with love. And this song talks about love, obviously. And just we should appreciate every day that we live. God is good, God is great. Okay? हर दिन प्यारा है यार. ठीक है ना? So I want this again. You all to sing with me, okay? Now I'll give you guys a section to sing with me, okay? ठीक है? फिर हम लोग हाफलोंग की डॉन हो, सब भाग जाओ, सब हाथ जाओ भी गाएंगे, ठीक है? I want you guys to enjoy this day. Be thankful that you are living, you are breathing. And I'm so happy that music has been an important thing in my life, and just because of music, I'm here. So I'm happy to see all of you, and I want you guys to do well, and God bless you. This song is dedicated to all of you. गजब का ये दिन, देखो जरा, ये दीवानापन, सोचो जरा। Sing it. तुम भी अकेले, कसम से, कसम से। One more time, come on. गजब का ये दिन, देखो जरा, ये दीवानापन, सोचो जरा। Sing it. तुम भी अकेले, हम भी अकेले, मजा आ रहा है, कसम से, कसम से। देख लो हमको करीब से, आज हम मिले हैं नसीब से, ओ देख लो हमको करीब से, आज हम मिले हैं नसीब से। ये पल फिर कहाँ और ये मंजिल है कहाँ? गजब का ये दिन, देखो जरा, ये दीवानापन, सोचो जरा। मजा आ रहा है, कसम से, कसम से। And you should be proud of yourself, just like your parents are. So I want to sing this one more song. It's called पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ। पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, लाखों में यहाँ दिल वाले और प्यार नहीं मिलता। आँखों में जिसकी वफा का इकरार नहीं मिलता। Thank you so much. Okay, this will be last song for now. Maybe we can go Doctor Satpao later, na? ठीक है, we'll do the Sada dance also, okay? ठीक है? We'll do a love song again. If you are in love, you have to know this song, na? 21 Guns? Who said 21 Guns? I'll sing few lines for you, okay? Do you know what's worth fighting for when it's not worth dying for? Does it take your breath away when you feel yourself suffocating? 21 guns, lay down your arms, give up the fight. 21 guns, throw up your arms into the sky. You and I. Thank you. Such a beautiful song. Okay, this will be the last song for now. And this song is a love song. Sing along with me. कैसे कहूँ तुमसे कि तुम मेरे लिए क्या हो। मांगा था जो रब से हाँ, वो दुआ हो तुम। तेरे बिना लगता नहीं दिल मेरा। ओ, रह जाएगी कहानी मेरी अधूरी जो तू ना मिला। मेरी बनोगी क्या, मेरी रहोगी क्या, पूछे दिल मेरा तुमसे यही। मेरी बनोगी क्या, मेरी रहोगी क्या, अब तो आदत लगी है तेरी। ना, ना, ना। वो, ना, ना। वादे तो मैं करता नहीं चांद तारों के, खुशियाँ सभी ख्वाहिश तेरी पूरी कर दूँ मैं। अब जीना नहीं तेरे बिना, संग रहना मुझे है तेरे करीब। मेरी धड़कन तुम्हीं, सांसें भी, बस कहना है तुमसे यही। मेरी बनोगी क्या? बनोगी क्या, मेरी रहोगी क्या, अब तो आदत लगी है तेरी। वो लड़की तो आपका बन जाएगा, हाँ। Thank you so much.